हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और मिनी ब्लॉग में। सुबेरे उठी मैं, उठ के फिर मैंने रोज़ की तरियां पिया नॉर्मल पाणी और फिर मैंने देख्या मेरे पापा बुल्ट लेके जाण लग रहे थे बाहर। फिर मैंने पूछा, "पापा के जाओ?" बोला, "सिसाई जाऊँ, चालेगी?" मैं कहा, "ना, आप ही जाओ।" फिर मेरी एक बेबे गेड़ण लगी थी तोड़ी और दूसरी लगी थी सिलाण, क्योंकि मेरी माँ घरां कोनी। फिर मेरी बेबे धरवाण लगी थी जसबीर बाल्टी, ओदी थी, बोली, "मौसी, घणा बोझ हो रहा।" फिर मैं बनाण लगी थी रोटी, क्योंकि मेरी बेबे ने जाणा था कॉलेज में। मैं बाहर आई तो देख्या दूध लिकड़न की मुकार आई। फिर मैंने प्लेट उघाड़ी, फिर मेरी बेबे धोण लगी थी बर्तन और मैंने भूख लगी थी, रोटी खाई। फिर मैंने झाड़ू काढ़ दिया था और मेरी बेबे ने सारा को पोछा लगा दिया था। फिर मैं ओढ़ के अंगोछा चल दी थी अपने दुकान पे आइसक्रीम लेण खातर। फिर मैंने उड़ जाके देख्या कि कौन से कौन से फ्लेवर हैं। फिर मैंने एक स्ट्रॉबेरी ली और एक वनीला और दो कुल्फी ठाई। फिर ये सारी पॉलीथीन में पैक करवाई और दे के पैसे मैं घरां ल्याई। फिर इतनी देर में आ गया था पार्सल आला भैया, इसका फ़ोन आया, फिर इसने अपनी पेमेंट करवाई और मेरे ती पार्सल पकड़वाया। फिर मैं पार्सल लेके घर आई तो ये पार्सल तो बड़ा ही दिखा था पैकिंग में तो। फिर मैं डर गई थी के आया, मैंने तो छोटी चीज़ मंगाई। फिर बाहर ते गाड़ी की आवाज़ आई, मेरी माँ मेरे मामा के ते आगी थी और साथ में मेरी बेबे ने भी ले आई थी। फिर या थोड़ी थोड़ी शर्मावे थी। फिर यो है मेरा भाई, मेरे मामा का लड़का जो पापा बण्या इबे नया नया। फिर यो भी हेलो करा था और यो है मेरा भतीजा, यो भी हेलो करण लग गया था। फिर हम सारे साथ में बैठ गए थे और फिर कोल्ड ड्रिंक की पार्टी जमाई और ब्लॉग देखण लग गए थे मेरा ही। फिर मेरा भतीजा था, एंडी बात बतावे था, फिर मैं वो रिकॉर्ड तो कोनी कर पाई। फिर यो मेरा भाई है जो मिठाई के डब्बे लेके आया था, इब इसका पूरा मिठाई पे पैर उठ रहा है। फिर यो बैग उतारण लग गया था मेरी माँ का और मेरी बेबे का। फिर मेरी माँ ने दिखाया जो जो तिल धागा अपने घर ते लेके आई। मेरी माँ जा रही थी आपका बड़ भतीजा की छठी पे, और मतलब सारा सामान दिखाया जो जो लेके आई। फिर जो मैंने कल शॉपिंग करी थी वो सारे सूट मैंने मेरी बेबे तक भी दिखाए कि बता बेबे किसे हैं। फिर इसके सारे पसंद आए। फिर मैं चली गई थी सचिन स्वीट शॉप पे और मैंने देखी मिठाई तो देख्या तो कलाकंद नजर आई। फिर मैंने या बाहर कढ़वाई और इसकी बर्फ़ी कढ़वाई। फिर इनकी जो मिठाई हो ना वो बेस्ट टू बेस्ट क्वालिटी की हो, इसमें कोई शक आली बात कोनी। मन्ने तो हर मिठाई पसंद आई और डब्बा में पैक कराई। फिर इसके पापा आ गए थे, जसवीन ने गोदी उठाई और फिर ये अपने पापा तै सुख दुख की बतलाई क्योंकि इसका जी कोनी लग रहा था। फिर हम चल दिए थे घर की साइड। जसवी ले थी अपनी नानी तै विदाई और साथ में पैसे लेके आई और फिर हम चल दिए थे अपना रास्ता। तो रात बहुत हो गई थी। मैं आज के ब्लॉग में इतना ही बता पाई। सारा ने मेरी राम राम।